अमाल नामा ईअं तुरंदा कंहिंजो कीअं कंहिंजे कीअं कंहिंजो कीअं। पर उलमाए मुहद्दिसीन फरमायो आहे त इन ॾियारे जे अंदरि अल्लाह तबारक व तआला ज़बरदस्त जंहिं ॾियारे ते रब साईं फरमाए थो मां वाहिदुल क़हार आहियां, बावजूदि इन कावड़ जे हदीस पाक जे अंदरि अचे थो अल्लाह तबारक व तआला जी रहमत जोश जे अंदरि वॾ फुड़े मींहं वांगुरु वरी पंहिंजे ॿारनि खे ॻोल्हींदी आहे को गुनहगार हुन जी बख़्शिश ते। हदीस पाक जे अंदरि अचे थो इन्न लिल्लाहि मिअत रहमतिन फमिनहा रहमतुन बिहा यतराहमुल खुल्क़ु बैनहुम व तिसअतुन व तिसऊन लियौमिल क़ियामह। मुस्लिम शरीफ़ जी रिवायत आहे। फरमाई त अल्लाह ताला जूं टोटल 100 रहमतूं आहिनि। घणियूं रहमतूं आहिनि बाबा? उन मंझां हिकिड़ी रहमत अल्लाह असां पंहिंजी दुनिया जे अंदरि लाथी आहे। घणी रहमत? उन 100 मंझां हिकिड़ी रहमत जंहिंमें मख़लूक हिक ॿिए सां मोहबत करे थी, जंहिंमें मख़लूक पीउ माउ पंहिंजे औलाद सां मोहबत कंदा, या भाउ भाउ सां मोहबत करे थो, मिट माइट सां मोहबत करे थो, या इंसान इंसान सां मोहबत करे थो, या जानवर जानवर सां मोहबत करे थो। हिन दुनिया जे अंदरि जेके बि मोहबतुनि जा क़िस्म तव्हां असांखे नज़र अचंदा न, इहे अल्लाह जी हिकिड़ी रहमत जो असरु आहे। इहो अल्लाह जी हिकिड़ी रहमत जो छा आहे बाबा? असरु आहे, जेको तव्हां असांखे ज़ाहिरी नज़र अचे थो। हदीस पाक जे अंदरि अचे थो क़यामत जे ॾियारे अल्लाह साईं पंहिंजी 99 रहमतूं ज़ाहिर फरमाईंदो। घणी रहमतूं ज़ाहिर फरमाईंदो? 99 रहमतूं। हिकिड़ी रहमत जो असरु हिन दुनिया जे अंदरि एतिरो आहे त पोइ जॾहिं 99 रहमतूं हूंदियूं त पोइ हुनजो असरु छा हूंदो? उनजो मिसाल हदीस पाक जे अंदरि हीअं ॾिनो वेंदो आहे। हिकु हदीस आहे रजुलुन युता बिही यौमल क़ियामत फयुक़ालु इअरिज़ू अलैहि सिगार ज़ुनूबिही वरफ़अू अन्हु किबारहा फतुरज़ु अलैहि सिगार ज़ुनूबिही फयुक़ालु अमिलत यौम कज़ा व कज़ा कज़ा व कज़ा व अमिलत यौम कज़ा व कज़ा कज़ा व कज़ा फयक़ूलु नाम ला यस्ततिउ अय्युन के रवहु मुशफ़िकुम मिन किबारि ज़ुनूबिही अन तुरज़ अलैहि फयुक़ालु लहू फ़इन्न लक मकान कुल्लि सय्यतिन हसना फयक़ूलु रब्बि क़द अमिलतु अशियाअ ला अराहा हा हुना। मुस्लिम शरीफ़ जी रिवायत आहे। ॻाल्हि खे सम्झो। फरमाईंदा हिकिड़ो माण्हू क़यामत जे ॾियारे आंदो वेंदो, रजुलुन युता बिही यौमल क़ियामह, हिकिड़ो अमरा भाउ हुनखे आंदो वेंदो। फयुक़ालु इअरिज़ू अलैहि सिगार ज़ुनूबिही, पोइ हुनजा जेके नंढा गुनाह हूंदा न उहे हुनजे साम्हूं पेश कया वेंदा। बाबा हे ॾिस तुंहिंजा हे नंढा गुनाह। वरफ़अू अन्हु किबारहा, उनजे वॾनि गुनाहनि खे हुनजे साम्हूं पेश, ॻाल्हि खे चङी तरह सम्झिजो, उनजा नंढा गुनाह हुनजे आॾो पेश कया वेंदा, सगीरा नंढा गुनाह, ऐं हुनजा वॾा गुनाह हुनखे न ॾेखारिया वेंदा, हुनखे हाली फ़िलहाल हेॾे हिकिड़े पासे ॾेखारे फतुरज़ु अलैहि सिगार ज़ुनूबिही, पोइ पेश कया वेंदा हुनजा नंढा गुनाह हुनजे वेंदा। पोइ हाणे हिनखे चयो वेंदो फयुक़ालु अमिलत यौम कज़ा व कज़ा कज़ा व कज़ा, हे ॾिस तुंहिंजो जेको रजिस्टर आहे, अमालनामो आहे, दफ़्तर आहे, हे तो फलाणे ॾींहं जो फलाणो गुनाह हे तो कयो न? ॾिसंदो हा साईं कयो आहे। हे ॾिस वकदा वकदा वकदा, हे जेके फलाणा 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 वामिल त यौम कदा वकदा हे बि तो कया आहिनि? हा मुंहिंजा साईं। फयक़ूलु नाम, नाम माना चवंदो हा मुंहिंजा रब मां कया आहिनि, इहे सभु मुंहिंजा जेके आहिनि। पर हिनखे हिकिड़ी ॻाल्हि दिलि में खुटकंदी, उहा कहिड़ी? चवंदो यार हीअ सभु नंढा गुनाह आहिनि, जेके वॾा गुनाह आहिनि उहे हिते ज़ाहिर ई कोन्हनि। पर हाणे इंसानु आहे नी, फितरत बि आहे इंसान जे अंदरि, दिलि में इहा ॻाल्हि हिनखे खुटकंदी, पर ज़ुबान ते उन शइ खे ॾाढा दिलि में इहा ॻाल्हि हुनखे खुटकंदी त मुंहिंजा वॾा गुनाह त हिते आहिनि ई कोन, हे त सभु नंढड़ा लिखियल आहिनि, वॾा गुनाह त मुंहिंजा अलाए काॾे हलिया विया। पर बहरहाल इज़हार कोन कंदो हिन शइ जो। आई ॻाल्हि सम्झ में? पोइ ला यस्ततिउ अन युनकिर वहुव मुशफ़िकुम मिन किबारि ज़ुनूबि अन तुरज़ अलैहि, उनजी ॻाल्हि न कंदो। फयुक़ालु लहू, हाणे ऐलान थींदो, पहिरियों हिन खां इज़हार करायूं तो फलाणा गुनाह कया, हा साईं फलाणा, हा साईं फलाणा, हा वॾनि गुनाहनि जे बारे में। पोइ फ़इन्न लक मकान कुल्लि सय्यतिन हसन, अल्लाह ताला ऐलान फरमाईंदो हिन जूं सभु जेके बि बुरायूं आहिनि इहे नेकी में तब्दील कर। चवंदो साईं बीजो बीजो, अञा खोड़ अहिड़ा अमल आहिनि जेका मुंहिंजा पोइ हिते रहियल आहिनि, उहो त हिते आहिनि ई कोन के। ॻाल्हि न सम्झो। अल्लाह साईं जॾहिं हिन जा नंढा गुनाह ज़ाहिर जो थींदा, अल्लाह साईं ऐलान कंदो छा? हाणे चवंदो त हिन जूं जेके बि हिन दफ़्तर जे अंदरि इहे बुरायूं लिखियल आहिनि, गुनाह लिखियल आहिनि, इन बुराइनि खे ख़तमु करे इन जी जाइ ते छा लिखायोसि? नेकियूं लिखाए छॾियोसि। हेॾो जो ऐलान ॿुधंदो पोइ हाणे इज़हार कंदो। पोइ इज़हार छा कंदो? चवंदो मुंहिंजा रब खोड़ अहिड़ा गुनाह आहिनि, उहे त मूंखे हिते नज़र ई कोन था अचनि मुंहिंजे नामे अमाल जे अंदरि। रिवायत जे अंदरि अचो साहबी फरमाईंदा हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं इहा हदीस बयानु फरमाई त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुस्कुराइनि पिया, एतिरो अलाह जो रसूल खिलिया जो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईअं रुमाल खणी करे पंहिंजे मुंहुं मुबारक ते ॾिनो। पाण फरमाईंदा इंसान बि अजीब आहे, इंसान बि छा आहे? अजीब आहे। ईअं वॾ फुड़े मींहं वांगुरु ख़ुदा जी रहमत इंसान खे पई ॻोल्ही।
ॻाल्हि सम्झ में आई न। को माण्हू हिकिड़ो दफ़ो दुनिया जे अंदरि जेकॾहिं कलमो पढ़ियो आहे, उन हिकिड़े दफ़े कलमे पढ़ण जे करे अलाह ताला उनजी मग़फ़िरत फरमाईंदो, अलाह ताला उनजी बख़्शिश फरमाईंदो। हिकिड़ा माण्हू अहिड़ा जेके जहन्नम जी बाहि जे अंदरि पिया सड़ंदा, हिकिड़ो माण्हू जहन्नम जी बाहि जे अंदरि पियो सड़ंदो, पर उन हिकिड़ो दफ़ो इख़लास जे अंदरि कलमो पढ़ियो हूंदो। पोइ जॾहिं कलमो पढ़े पियो, हुनजे अखियुनि मां ॻोढ़ो वियो, उहो ॻोढ़ो हिन अखि जी पिंबली जे मथां जीअं किरास कयईं, इहा अखि जी पिंबली अलाह जे आॾो गवाही ॾींदी, मुंहिंजा रब मां गवाही ॾियां त हिन हिकु दफ़ो इख़लास में कंहिं माण्हू खे राज़ी करण जे लाइ न, कंहिं माण्हू जे हिसाब सां न, बल्कि फ़क़ति तुंहिंजी रज़ा जे लाइ तुंहिंजी यादि जे अंदरि कलमो पढ़ियईं। पोइ हिन जे अखियुनि मां इहे ॻोढ़ा वही आया। रब हिन अखि जे वार जी गवाही जे करे उन जहन्नम जंहिंजे मथां वाजिबु आहे अमल, उन जे जहन्नम वारा अलाह साईं उन जहन्नम जी बाहि मां उनखे कढी करे रब साईं फरमाईंदो, हिन हिकिड़ो दफ़ो रोअण जे करे मां ख़ुदा तोखे माफ़ु करे छॾियो। हल बाबा तुंहिंजे लाइ बख़्शिश जो माहौल। ईअं वॾो फुड़े मींहं वांगुरु अलाह जी रहमत पई पंहिंजनि ॿारनि खे ॻोल्हींदे आहे कोन खे माफ़ु, पर असां उहो अमल त कयूं न। तॾहिं त उलमाए कलाम फरमाईंदा आहिनि, कंहिं बि अमल खे नंढो अमल सम्झी करे छॾे न ॾियो। मतां उहो अमल जंहिंखे तव्हां नंढो सम्झो था, आख़िर जे ॾियारे अव्हां जी बख़्श जो ज़रियो न बणिजी वञे। तोड़े जो पाणी जो गिलास कंहिं साहिल खे पीआरणु, छा माण्हू अचे ॿाहिरि अची करे बीहे था, पाणी त पीआरजांइ वॾेरा, हल बाबा चरियो थियो आहे, हेॾे काॾे आयो आहे। मतां इहो पाणी जो पीआरणु कंहिं साहिल जे दिलि मां दुआ निकिरी वञे न, इन हिकु गिलास पाणी पीआरण जे करे ख़ुदा मथां तुंहिंजी बख़्शिश करे छॾे। कंहिं बि अमल खे नंढो अमल न सम्झिबो आहे, उनखे छा सम्झिबो आहे? वॾो अमल सम्झी करे, अलाह जी ज़ात में उमेद सम्झी करे इहो नंढो अमल बि तुंहिंजी बख़्शिश जो ज़रियो बणिजी सघिजे थो। बहरहाल ईअं अलाह जी रहमत पंहिंजे ॿारनि खे ॻोल्हींदी। ऐं